सुल्तान कीअं आई? तोखे कीअं थो लॻे? हमेशा जी तरह संजीदा ऐं उदास। हा प्रिय, मन जी खेती सोकड़े जे वर चढ़ी वई आहे। मुल्कुनि खे वणवेड़ी वकोड़े वई आहे। छो त पंहिंजी ज़िंदगी खे ज़ाया करी? प्यार त फ़रेब आहे, हुन फ़रेब में न अच। मूंखे ख़बर आहे तोखे मूंसां प्यार थी वियो आहे, पर तोखे शायदि इहा ख़बर न आहे त मां दुकान ते रखल वखर आहियां जेको विकामजी चुको आहे। प्रिय, ही दुनिया जो चरखो बि अजीब आहे। हिक खे ॿियो थो वणे ऐं ॿिए खे टियों ऐं टे खे वरी चौथों। शायदि ही प्यार कंहिंखे मिलणो ई न आहे। पर मूंखे तू तो वणे सुल्तान, ऐं तोखे बि मां वणां थी। दुनिया में खोड़ अहिड़ा ख़ुशनसीब आहिनि जंहिं पंहिंजी ज़िंदगी में प्यार माणियो आहे। प्रिय, तूं ख़ुशनसीब आहीं। तोखे चाहण वारा खोड़ आहिनि। बदनसीब त उहे आहिनि जेके विकामियल वखर खे था चाहिनि, ऐं ख़ुशनसीब उहो हूंदो जंहिंखे उहो वखर मिलंदो। अड़े ते छा था कयो? बस ईअं थकिजी पियासीं, थोड़ी साई पटी थी। अरे साही था खणो या चूचू था कयो? कम चोर कंहिं जाइ जा। हलो कमकार जी कयो चमचन जी दुआ सां। छोरी अॼुकल्ह मां ॾिसां थो त घणो मथे थी उॾामी, ऐं जेतिरो तूं मथे उॾामंदीअ न ओतिरो ई धकु लॻंदी। इन करे मां चवां थो त घणो मथे न उॾाम ऐं अहिड़नि वादनि खां परे रहंदी कर। जी रईस। मुंहिंजे ॻोठ में इहे इश्कबाज़ियूं न हलंदियूं। जेकॾहिं हिते रहणो अथव न, इज़त सां रहो। सुल्तान, तूं बि सुधरी वञ। मां वॾनि वॾनि वर्डनि खे हिक ई सट में नथ विझी छॾींदो आहियां, मता या फुल हुजई। रेस सालार खान अॼु या सुभाणे रेस वॾो अस्पताल खां कुश्ती अची वेंदो। रेस वॾो घर अचे पोइ ॾिसंदासीं तुंहिंजूं फड़कियूं। ऐं हा, मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी छॾ। प्रिय जेतिरो मथे उॾामंदी न, उहा शिकारियुनि जी नज़रुनि खां परते हूंदी। तोखे त मां चङी तरह ॾिसी रहंदुसि। अच वारस। पर यार हिकिड़ी ॻाल्हि मुंझाए थी। हुकुम कयो बाबल। आख़िर इहो सिलसिलो केसिताईं हलंदो? मां इन मलूक खे केसिताईं परचाईंदो रहंदुसि? तव्हां छो परचाईंदो मलूक खे? रोज़ रोज़ तव्हां टीको खयो आहे छा मलूक जो? गोर मुंहिंजी प्रिय खां सवा सरंदी कोन, ऐं मां मुड़ंदुसि कोन। ऐं इहो मलूकड़ो रोज़ पियो बाबा खे दाऊं ॾींदो ऐं फ़ैसिले जो धमकियूं ॾींदो। पोइ बाबा छा कजे? हुकुम कयो त यांसि निड़ीअ ते लत कयांसि पूरो। गोर जेकॾहिं वक़्तु आयो त ईअं बि कंदासीं, पर फ़िलहाल मलूक खे मारणो आहे। पोइ छा कजे साईं? ॿियो को रस्तो कढ जंहिंसां नाग बि मरे ऐं लठ बि बचे। पैसा छोरीअ खे अगवा करे खणी था अचूं। कंहिंखे कहिड़ी ख़बर छोरी केॾां वई? असां चवंदासीं त छोरी भॼी वई। हा, इहा ॻाल्हि तो सही कई। छोकिरीअ खे खणी तूं शहर वारे बंगले में क़ैद करे छॾ। ठीकु आहे साईं, त पोइ मां छोकिरीअ खे अगवा करण जो बंदोबस्तु कयां थो। सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।